अस्सलाम वालेकुम दोस्तों, हमारी इसरायो एजी व्लॉग। दोस्तों मां यहाँ गफ़ा लगा रही ऐं तव्हांजी इसरायो एजी व्लॉग। मां वञी रहियो आहियां ज़मीन ते, बनी ते, यानी बनी जेको ज़मीन आहे, ज़मीन त हाणे हीअ बि त ज़मीन आहे, पर जेका मुंहिंजी ज़मीन आहे, जेको जिन ते आउं वञां थो, जेको मुंहिंजो जेको पासो आहे न, उते वञां थो। सो अव्हांखे बि आउं वरी बि ज़मीन जो मुआइनो कराईंदुसि। ज़मीन खे मूं पाणी ॾिनो आहे ऐं ज़मीन खे भाण ॾिनो अथमि। सो अव्हांखे उहो लाज़मी ॾेखारींदुसि। दोस्तों हीअ ॾिसो, सावक खे सावक लॻी पई आहे हिन पासां दोस्तों ॾिसो, तमामु बहितरीनु आहे। हीअ आहे दोस्तों, हीअ आहे सिंध जी ख़ूबसूरती। हीअ आहे सिंधु दरिया जो पाणी। सिंधु दरिया जॾहिं हुजे हा न, त अहिड़ियूं आबादियूं बि कोन थियनि हा। इहो तमामु बहितरीनु आबादियूं थियनि थियूं ऐं असांजे लाइ बि फ़ख़्रु आहे सिंधु दरिया। तो सिंधु दरिया ते 6 किनारे वञी करनि, जेको ईअं सम्झ असांजे लाइ सम्झ असां पोइ सुकी वेंदासीं, मरी वेंदासीं। असांजे लाइ पाणी कोन आहे त पोइ हेॾियूं सावकूं कोन थींदियूं, पोइ हिते वारियूं ऐं कलर पियो उॾामंदो। सो तंहिं करे मां चाहियां थो त 6 कैनाल खे रद्द कयो वञे ऐं असांखे सुकण खां बचायो वञे। मुंहिंजी आला इदारनि खां अपील आहे। हीअ आहे गिदिरो, जेको तव्हां ॾिसी रहिया आहियो। माशाल्लाह तमामु बहितरीनु गिदिरो थियो आहे। ऐं दोस्तों अव्हांखे ॾेखारींदो हलां त हीअ ॾिसो, हीअ शाम जो पहर आहे ऐं सिज लहण जो जेको आहे नज़ारो ॾिसी सघो था। ऐं सभु को पंहिंजो हाणे हीअ बकराड़ घर पिया वञनि ऐं ईअं सम्झो हीअ ॾिसो, हीअ पखीड़ा हाणे सभु पंहिंजे घर वेंदा ऐं जेको सो तमामु बहितरीनु आहे। मौसम बि तमामु बहितरीनु लॻो पियो आहे। दोस्तों तव्हां ॾिसी सघो था, हीअ आहिनि पंहिंजा गिदरा। माशाल्लाह तमामु बहितरीनु थिया आहिनि। तव्हां ॾिसी सघो था, तमामु बहितरीनु थिया आहिनि अल्हम्दुलिल्लाह। ऐं दोस्तों हीअ आहे कणिक, हीअ बि तमामु बहितरीनु थी आहे। अलाह साईं हिननि धणियनि खे बि खाराए ऐं जीअं तमामु बहितरीनु थींदो। ऐं दोस्तों तमामु बहितरीनु आहे अल्हम्दुलिल्लाह। जेको मौसम लॻो पियो आहे, तमामु बहितरीनु लॻो पियो आहे। ऐं अवां बि दुआ कजो त हर हारी खे, हर ग़रीब खे सो उन मां रोज़ी मिले। हीअ सभु जेका महिनत हारियुनि जी, ग़रीबनि जी आहे। जेके ज़मीनदार आहिनि उहे बसि खाईंदा आहिनि, उहे बसि पैसो ॾेई कमु वठंदा आहिनि। ऐं जेके ग़रीब आहिनि उहे रोज़ी कंदा आहिनि, महिनत कंदा आहिनि, राति ॾींहुं महिनत कंदा आहिनि। राति ॾींहुं महिनत करे पोइ ईअं सम्झ हीअ माना पंहिंजो पेट गुज़र कंदा आहिनि। अन्न पाणी जेको सो ग़रीब तमामु ॾुखिया हूंदा आहिनि, जेको तव्हांखे मां ॿुधायो हलां। मां बि इन वक़्तु मां गुज़रियो आहियां, मूंखे सभु ख़बर आहे। ऐं जेके गुज़री रहिया हूंदा उहे बि मूंखे ख़बर आहे त ॾुखियो वक़्तु गुज़ारे रहिया हूंदा। ऐं मां ॾिसी सघो था, ऐं हीअ कणिकूं आहिनि माशाल्लाह तमामु बहितरीनु। ऐं दोस्तों मां इहो ई चाहियां थो हर ग़रीब खे अलाह साईं बरकत रोज़ी में विझे ऐं हिकु लाल जी रोज़ी ॾिए, जीअं हारी भई पंहिंजो पेट गुज़र करे सघनि। ऐं ज़मीनदारनि खे अलाह साईं ॾिए त जीअं माना तमामु सुठो कमु थिए। बाक़ी आहे वॾो कमु मुश्किल। दोस्तों हाणे आउं पुॼी वियो आहियां जवन ते, ऐं मुंहिंजो बि ॾिसी सघो था। ऐं मूं पाणी बि राति ॾिनो हो। ॾिसो दोस्तों, हीअ तमामु बहितरीनु आहे। ॾिसो अल्हम्दुलिल्लाह, हाणे कुझु न कुझु थी वेंदो, मिड़ई रोज़ी थी वेंदी, अलाह ॾींदो। ऐं पोइ दोस्तों हाणे आउं वरी ॻोठ ॾांहुं वापसि वेंदुसि। हुन खां पोइ वरी इंशाअल्लाह अलाह ख़ैरु कंदो त असांजी वरी व्लॉग मां अपलोड कंदुसि यूट्यूब ते।